कौन कहि सैकल मो बापार जो सैकल सैकल बिकिनी बिकी कौन मो दुख कौन कहि मो दुख प्रबल आ कौन खबर कौन कह मोर गोटे सैकल जेड़ा नहीं जीवु तु साइकिल चल चल कौन करिया मामू मो दुख प्रबल मामू कौन कथा कहि तुम किया मो बापा कौन कहि मामू कौन कह साइकिल क्या बिकी देले हबनी हमर का बाड़िया आस्ती परा को बाड़िया थी लेके जाबो से जो को बाड़िया सुपरा से सोलाटी आइছিলা मगर कोनो बापे गलडी मो बापा सोलाटीगा कौन कहिबे मामू आ मो दुख कथा से सोलाटी नेलानी कि मो बापा सोलाटी बिकिलानी मो कौन कहिबे आ टिंगा साइकिल को आ मो बापा टिंगा मो कौन कहिबे दुख कथा मोर किछ कहि कहनी मोरी बहुत दुख मो खबर कौन कुहा तमरो आ केमती कौन लाइफ चली तमरो कौन किछ कहनी के मामू एनो टियाडो करू बार तुलो तबे जे कहनी मोर एते दुख जे मामू मैं जाऊ जे काली के देखावा ए जो धड़िया को देखेले नो जता बार को दिले लगिरा हां धड़िया को जाऊ बस हला जाऊ नारे